प्रणाम बरगो सबके। हमरो सबके भाई दोस्त रितेश पांडे। कल हम एगो वीडियो देखनी, जौना वीडियो में हमनी के बिहार के सिंघम मनु महाराज जी, छपरा के डीएम माननीय नीलेश देवरे जी, बड़का भैया बुलबुल मिश्रा जी और बड़े भाई खेसारी लाल जी मौजूद रहने। खेसारी लाल जी वो वीडियो में कहले कि लंदन में शूटिंग के दौरान जब दोबारा लॉकडाउन लागे लागल तो प्रोड्यूसर सबका के छोड़ के भाग गई और वहाँ के आपन पैसा 1,62,00,000 रुपया लगा के सबका के इंडिया वापस लेके आई। इत्तेफाक से लंदन में हमू रही। जब हम ये वीडियो देखनी तो हम कहनी कि तो गलत बात बा। हम लाइव हईनी और साच बात कहनी कि ना, वहाँ से हमने के गार्जियन अभय सिन्हा जी, इज माई ट्रिप और ऐसी फिल्म्स के अथक प्रयास के बदौलत हमने के सब आदमी सकुशल इंडिया वापस आ पैनी जा। हम ये बात लाइव में कहनी। फिर हम एगो वीडियो देखनी जना में खेसारी लाल जी कहनी कि उनका से गलती से वहाँ से कहा गई बा ये बात और वो बात खातिर वहाँ के माफ़ी भी मंगनी। तो हम सोचनी कि हो गई बात ख़त्म, भाई गलत फहमी रहे वो दूर हो गई, बात ख़त्म हो गई। लेकिन ना, ये हमार भूल रहे। हमार साच बोलल कुछ लोग के इतना बुरा लागल, जौना में प्रमुख अखिलेश कश्यप जी बानी, कि हमार नंबर फेसबुक पर सार्वजनिक कर दियल गई और साफ तौर पर कहल गई कि एकरा के गाली दा लोग। यूट्यूब पर न्यूज़ बनावल गई, कुछ न्यूज़ चैनल बाटे जौना में न्यूज़ बनावल गई, हमार नंबर दिहल गई और कहल गई कि इनका के गाली दा जा। ई कुल उहे न्यूज़ चैनल है जौन आज से कुछ दिन पहले बड़का भैया पवन सिंह के गाली देत रहा लोग। आज हमरा के देता लोग, काल केहू और के दी लोग। आज अगर विरोध ना हुई तो ऐसा ही केहू और भी एक गंदा राजनीति के शिकार हुई। ऐसे ही केहू कोनो गरीब या मध्यम वर्ग के लड़का अपना दम पर आगे बढ़े के कोशिश करी तो ओकरा के गाली और मानसिक रूप से प्रताड़ित करके पीछे धकेले के कोशिश कल जाई। ये सब काहे होता? काहे से कि हम साच बोलनी, काहे ना बोली। बाबा साहब भीमराव अंबेडकर जी के द्वारा रचित संविधान में भारत के हरेक नागरिक के समान मौलिक अधिकार दिहल गई बा, अभिव्यक्ति के आजादी दिहल गई बा। साच बोलल हमारा अधिकार बा। और जौन भी काल से भैया, काल से हमरा जौन भी हमार नंबर सार्वजनिक कल गई बा, ओकरा वजह से हमरा के गंदा गंदा गाली दिहल जा रहा बा। हमरा फोन पर जान से मारे के धमकी व्हाट्सएप पे और टेक्स्ट मैसेज के माध्यम से हमरा के मिल रहा बा। उ सबके प्रूफ हमरा भेरी बा। हम सबकर स्क्रीनशॉट रखले बानी कि कौना कौना नंबर से हमरा के जान से मारे के धमकी और गंदा गंदा गाली दिहल गई बा। जरूरत पड़ला पर हम ये सब चीज प्रशासन के मुहैया कराई। हम प्रशासन से अनुरोध करतानी कि मामला के संज्ञान में लेके कार्यवाही करी। जय हिंद, जय भोजपुरी।